अस्सलाम वालेकुम जनाब। जेकर तव्हां को मेहमान तव्हां ॾांहुं अचे पियो पर उन वटि तव्हांजी एड्रेस मौजूदु न आहे या तव्हीं घर खां ॿाहिरि वञो पिया ऐं तव्हांजा घर वारा तव्हांजे लाइ परेशान रहनि था ऐं हुजनि था त तव्हांजे लाइ ज़रूरी आहे त तव्हां उनखे पंहिंजी लोकेशन मौजूदा लोकेशन ॿुधायो त उहो अॼु तव्हांखे हिकिड़ी एप्लीकेशन आहे उन जे बारे में ॿुधाईंदुसि जंहिंमें तव्हां पंहिंजी लोकेशन शेयर करे सघो था ऐं पंहिंजे जेकॾहिं को अचण वारो महिमान आहे त उनखे पंहिंजी एड्रेस शेयर करे सघो था ऐं जेकॾहिं माइट तव्हांजा परेशान आहिनि या रिश्तेदार परेशान आहिनि त उन्हनि खे बि लम्हा तव्हां पंहिंजी लोकेशन ॿुधाए सघो था। हाणे उहो कीअं थींदो उन जे लाइ आउं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हर एंड्रॉइड ऐप में हिकिड़ी शइ हूंदी आहे जंहिंखे गूगल मैप जो नालो ॾींदा आहिनि। गूगल मैप में जीअं ई क्लिक कंदो, हाणे ॾिसी सघो था गूगल मैप जीअं ई क्लिक कंदो जनाब, जीअं ई गूगल मैप खे क्लिक कंदो त तव्हां ॾिसी सघो था जिते तव्हांजी लोकेशन ऑन हुजे प्लस में तव्हांजो इंटरनेट जेकॾहिं वर्क करे पियो त तव्हां जंहिं लोकेशन ते मौजूदु आहियो उनखे ॿुधाईंदो। हाणे नक्शे में जिते आउं मौजूदु आहियां उनजी लोकेशन ॿुधाए पियो। हाणे इहा लोकेशन जेकॾहिं तव्हां शेयर करणु चाहियो था त कीअं कंदव त इन में खाॿे पासे जेका टे लाइन्स आहिनि इनखे क्लिक कंदो ऐं हिते हिकिड़ो ऑप्शन तव्हांखे मिलंदो लोकेशन शेयरिंग जे नाले सां, इनखे क्लिक कयो। इनखे क्लिक कंदो त हिकिड़ो नओं पेज तव्हां वटि खुली वेंदो। इहो तव्हां खां पुछे पियो परमिशन घुरे पियो त इनखे स्टार्ट कयो। गेट स्टार्ट जे बटन खे जीअं क्लिक कंदो त हीअ स्टार्ट थी वेंदो। हाणे हिते ॿ शयूं तव्हांखे ज़हन में रखणियूं आहिनि। हिकिड़ो त जंहिंखे तव्हां लोकेशन मोकिलियो पिया या मोकिलणु चाहियो था या शेयर करणु चाहियो था उन जो तव्हांखे सिलेक्शन करणी पवंदी। ॿियो त तव्हां केतिरे टाइम जे लाइ हिनखे शेयर कंदव त हीअ मथे तव्हां ॾिसी सघो था फॉर 1 आवर, वधि में वधि तव्हां 3 ॾींहं। हीअ प्लस जे बटन खे जीअं ई दॿाईंदव त हिन जो टाइमिंग वधंदी वेंदी। वधि में वधि तव्हां पंहिंजी लोकेशन जेका आहे 3 ॾींहं शेयर करे सघो था ऐं घटि में घटि सिर्फ़ु 15 मिंट जेको आहे पंहिंजी लोकेशन कंहिंखे बि शेयर करे सघो था। इन सां थींदो ईअं जो जेको बि तव्हां जिते बि मौजूदु हूंदव साम्हूं वारे खे ख़बर पवंदी त तव्हां कहिड़ी लोकेशन ते मौजूदु आहियो। हाणे इन में टाइम सेट करण खां पहिरीं जीअं सपोज़ कयो आउं 15 मिंट जो टाइम सेट कयां पियो, उन खां पोइ तव्हां जंहिंखे लोकेशन शेयर करणु चाहियो था जिते कॉन्टेक्ट मौजूदु आहिनि हेठियां तव्हांखे एप्स मिलंदियूं जंहिं ते तव्हां जेकॾहिं हिनखे शेयर करणु चाहियो था। ऐं हिते ई हिकिड़ो कॉन्टेक्ट आहे इन ते शेयर करणु चाहियां थो। जीअं आउं क्लिक कंदुसि त तव्हां ॾिसी सघो था हीअ तव्हां खां परमिशन घुरंदो। हीअ जे घुरे पियो ऐं तव्हां खां पुछे पियो त जेको जिते लोकेशन तव्हां शेयर कयो पिया उहो बि गूगल अकाउंट सां कनेक्ट हुजे ऐं तव्हां ओके कंदो त तव्हांजी लोकेशन ऑटोमेटिकली उनखे शेयर थी वेंदी। हाणे शेयर जो ऑप्शन घुरे पियो, शेयर ते क्लिक कंदो त हीअ थोरी देरि लोड कंदो ऐं तव्हांजी मौजूदा लोकेशन उन वटि ज़ाहिर थी वेंदी। उते हू तव्हांखे ॾिसी सघंदो। हाणे ॾिसी सघो था हिन ॿुधाए छॾियो आहे बाय मैसेज तव्हां जेको आहे लोकेशन पंहिंजी शेयर करे सघो था। हाणे उनखे जीअं ई क्लिक कंदो त हाणे मां जंहिं बि नेटवर्क खे तव्हां यूज़ करे पंहिंजी लोकेशन जेका आहे उनखे शेयर करे सघो था। उहो लोकेशन जेकॾहिं उन वटि एंड्रॉइड मोबाइल आहे त उहो मैप खे ऑन करे तव्हांजी लोकेशन ताईं पहुचंदो ऐं तव्हां ताईं आराम सां पहुची सघे थो। ईअं ई तव्हां पंहिंजे रिलेटिव खे बि इहा लोकेशन शेयर करे सघो था ऐं पंहिंजे फेसबुक अकाउंट ते ऐं खोड़ सारा जेके व्हाट्सअप ते ऐं ॿियनि कॉन्टेक्ट जिते बि तव्हां जेकॾहिं पंहिंजी लोकेशन शेयर करणु चाहियो था त गूगल मैप में इहो तमामु आसान आहे। इन सां ईअं थींदो जो तव्हांजे लोकेशन जी हर माण्हू खे ख़बर पवंदी। हाणे अॼोकी वीडियो खे हिते ई ख़तमु था करियूं। वीडियो ख़तमु करण खां पहिरीं तव्हां खां रिक्वेस्ट आहे त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो, रेड कलर जो बटन खे क्लिक करे बेल जे आइकॉन खे ज़रूरु दॿाइजो। ईअं करण सां तव्हां वटि मुंहिंजी नई अचण वारी वीडियो जी नोटिफिकेशन पहुचंदी ऐं उनखे ॾिसी तव्हां फ़ाइदो वठी सघंदो। इन सां गॾु आउं तव्हां खां इजाज़त वठां थो इन दुआ सां अल्लाह तव्हांखे ख़ुशि ऐं आबाद रखे। अल्लाह हाफ़िज़।